क्या है ये? कहाँ का है? किसका फोटो है? अरे, मेरे किसी रिश्तेदार का फोटो होगा। आपके किसी रिश्तेदार का होता तो ऐसा चिपक के खिंचवाने की क्या जरूरत है? मुझे ये सब बिल्कुल पसंद नहीं है। तो क्या हो गया? तो आप फालतू मेरे ऊपर शक करते हो यार। शक नहीं तो ऐसा क्यों फोटो आया? तो क्या हो गया तो? अरे, मेरे शादी अच्छा खासा टीचर के साथ हो रहा था। हाँ। ये जो है ना घर में भाभी बैठी है, उसके चक्कर में तेरे शादी करना पड़ा। तो जाओ फिर करो उसी से, क्यों किया तेरा शकल तो मुझे शुरू से पसंद नहीं था, मैं तो भाभी के चक्कर में आ गया। क्यों किए? अरे चल हट। साउंड यहाँ तक आना शुरू हो नहीं सकता। पापा को फोन लगाओ। हेलो, पापा। हाँ बेटी। आके मेरे को ले जाओ, मैं नहीं रहूंगी यहाँ पे। अरे, कैसे गोठियाथस बेटी? नहीं, मैं नहीं रहूंगी। मैं, कितना गंदा गंदा शक करते हैं मेरे ऊपर। अरे बेटी, मैं रो रो परेशान हो जाहूँ बेटी। सुन ना, एक बात कहूँ बेटी। हाँ। ते ना, तोर जेठानी करा कह बेटी ये बात ला, वो बहुत अच्छा है वो। नहीं, मैं नहीं बोलूंगी किसी को। आप आके मेरे को ले जाओ, बस बात करता हूँ। अरे, एक बार तो बोल बेटी। नहीं बोलना है मेरे को किसी को। आपको आना है, नहीं आना है? अच्छा, आवत हूँ भाई, आवत हूँ, आवत हूँ। मत रो बेटी, चुपचाप रह, मैं आवत हूँ। हाँ, जल्दी आ। हाँ। अरे उठा ना, घंटी जावत हे। भाई, ये काकर फोन हे रे? हेलो। हाँ बेटी, मैं शिवानी के पापा बोलत हूँ। हाँ, प्रणाम गो। खुशी रह बेटी, खुशी रह। भाई, कैसे फोन कर रहे हो का? अरे, सुन ना बेटी। हाँ। वो शिवानी मोर कर फोन लगा रहिस, वो दमांद सन का काबर झगरा होत हे भाई, समझाते नहीं हो। अरे देखे, वो टुरी मोला नहीं बताय गा, नहीं, अब तोला बताथे, उल्टा हे, मैं ओकर बहिनी असन नहीं लागत हूँ का? मोला बताना चाहिए ना, पढ़े लिखे होके वहाँ का बताओ। हाँ ना बेटी, ये सब गलती तो हे वो देख ना, वहाँ मोला एकदम वहाँ बोलत रहा है, हाँ। ते नहीं आबे त मैं मरहूँ पापा, मोर मरे मुर्दा ल देखबे, अइसे कहत रहिस बेटी, बने समझा भाई। ओ, देख, अतका पन बात हो गे, अब मैं बात लग, ये शिवानी, एक मिनट पापा, मैं तोला लगात हूँ। हाँ बेटी, हाँ, हाँ। अच्छा समझा भाई। हाँ, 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 हाँ। हाँ, ले रखत हूँ बेटी। हाँ, हाँ, हाँ। ए नोनी। का हो गे दीदी? आ तो, आ तो बहिनी, आ, आ, बैठ। का का होत हे बहिनी तुमन रे? का हो गे? अरे मोर कर फोन आ रहिस हे, का का होत हे तुमन? बाबूजी के? हाँ। मैं नहीं रहूँ, बस बात खत्म। त तोला काय हो गे वो? ते मोला अपन सगे बहिनी नहीं समझस? ऐसे बात नहीं है दीदी, ते मोर बहिनी हरे, लेकिन हाँ। अब का का बात ला बताबो, बता। तब मोला बताने, बता। रोज पी खा के आथे, रोज मारथे मोला, अउ गंदा गंदा शक करथे। अरे त ये सब चीज ला मोला बतातिस ना, हैं? तोर बाप ह मोर वजह से दे हे तोला। चल बहिनी समझ के तें चला लेबे ऐसे कहिके। त ये सब चीज ला मोला बतातिस नहीं है। बने नहीं लगतिस दीदी, कतना बताबो। अरे कैसे बने नहीं लगतिस? हाँ। देख दोनों बहिनी। मैं नहीं रहूँ दीदी, बस बात खत्म। मैं अभी नहीं रहूँ। मत कर बहिनी तेरे। बहुत गंदा आदमी है दीदी, बहुत गंदा, बहुत मारथे मोला। अउ एक दो दिन के रहिस ना तो इंसान सह जाबो, रोज रोज पी के आथे, मारथे। कैसे इसने आनी बानी गोठियाथस बहिनी, हैं? ते हाँ, देख, मोर जगह म ते रहिते ना, त आज तक ते तुरंत भाग जाते। मोर यहाँ कैसे कथे जानथस? तुरंत कोनो दहन ले आथे, अउ तोर बड़े ह, ए दाई, उझे ना बूझे, लौरी धर के जूझे वाला है। ओ जो मारथे मोला चप्पल में दाई, महूँ चप्पल में मारथों। भरवा, हम तोर गुलाम नहीं होन, हम तोला सुंदर खाए कमाए बर लाने हैं, हमला भेजे ही हैं। हम कुछ गलती करत होबो त बता, ऐसे कहिके हमला बात में बता, हमला चप्पल में मत बताबे, ऐसे कथन। हाँ, त ये सब चीज ल मैं जिसने वो करथे ना, महूँ ओकर ऊपर खड़ा हो जाथों। ते पेनही का तरह से रो देथस, हैं? त महूँ उसने करबो। अपन बस में रखना है बहिनी, त ना ओला हाथ में धर के रखते हैं। महूँ चप्पल से मारहूँ फिर। Oh no! मोला चप्पल चप्पल मार। ओ, तो मारे आज तक के बात में केहे होही। आज कहूँ वही अउ बने सुंदर गोठियाबे, रोनही मुँह मत गोठियाबे। आज कहूँ तोर ऊपर कहूँ हाथ उठाही ना, तब मैं वो आसपास में हूँ। के बजे आथे ओहर? यही आथे 7-8 बजे। 7-8 बजे आथे ना? हाँ। ते हाँ, ओइस, अउ थोड़ा से भड़ांग भिड़िंग करबे त हमें समझ जाहूँ, त हमें जबरदस्ती आहूँ तुम्हारे कमरा में। नहीं जाना चाहिए देवर मन के कमरा में, लेकिन मैं जाहूँ आज। हाँ, मैं जाहूँ अउ समझाहूँ। अउ नहीं समझही ना, त देखबो, दूसरे उपाय करबो। है नहीं ना? तो मैं चले जाहूँ अपन मइका, मैं नहीं रह सकूँ दीदी, बहुत बहुत हो गया अब। मइके च मइके जाबे त उहाँ एको झन राखे हस का रे? उहें रबे काकरो बर? ऐसे नहीं, तहूँ उसने शक करत हस अपन देवर जैसे। अरे, ऐसने नहीं होय बहिनी, ये सब चीज है ना। देवर वैसे शक करत। त ते उहाँ अपन मइके में जाके काय करबे यार? हैं? तो यहाँ का करूँ, मार खाऊँ? मार खाए बर? सब हा मोर संग में रह, त सब सुधर जाही। मार खिलाए बर लेकर। अरे मार नहीं खाए, मैं मार दूँ, अब मोर दिमाग मत खराब कर। मार देना था। रोज रोज तो देवर पी पी के आथे, मोला मारथे। उसने नहीं होय बहिनी, मैं हा समझाहूँ। ते मइके में जाबे त का करबे? है नहीं? सब माँ बाप की इज्जत हन बेटी, हमन ह एक दूसरे के गांव, हमर गांव में ना अपन बाप की इज्जत बचाए हन। अब ये दे ससुराल में आके अपन सास ससुर अउ अपन पति की इज्जत ला बचाबो बेटी, तब तो हमन नारी जात कहाबो रे। अउ इसने फोक ठोक झगड़ा में हमन रेंग देबो, त तो भई के घर हो बिगड़ जाही। तेकर ले आज कतका बेर आही तेला बताबे। हाँ। ज्यादा दिन अभी बेटी के मया म बला लिही अउ ते चल देबे, ज्यादा दिन ले नहीं भाई। त मैं एक ठन तोला बात कहत हूँ बहिनी, ये मुड़ी, वो मुड़ी तो बने बहू असन रहे कर, पढ़े लिखे हस ना, त अपन होशियारी मत जताए कर। पढ़े लिखे हस, ये दे, मुड़ ला ढांक के रबे, त ओकरो मन के पति मन के घलो थोकर इज्जत बढ़थे। ये जा, ये चाउर ला घर में जा, रांधबे बने, हैं? हाँ। हाँ, अउ वो सुन ना, वो चिंगरी सुखोए रहे हों ना, तेला लान के रांधबे, मुनगा अउ चिंगरी अउ आलू, हैं? हाँ दीदी। हाँ, जा, जा। ये ऐसे ऐसे बात है, का करबे, हैं? काकर घर के झगड़ा ल समझाए जाबे अउ काकर घर के झगड़ा ल कैसे करबे? सब घरो घर झगड़ा है। जतके धारावाहिक देखत हे, ततके झगड़ा ह बढ़त हे। मोला त कभू कभू लागथे, धारावाहिक ह घलो झगड़ा करथे, तइसे लागथे। भाभी, एक बात कहे बर आए हूँ तोर करा मैं। काय बात है? मोला नहीं रखना है ओला घर में, मोर साथ ओकर अब नहीं पटाय अब। ते बहुत गलत सोचथस। मैं गलत नहीं सोचत। सब झन इसने सोचही बाबू, देख, हैं, सब झन लाने रथे इसने, सब पढ़े लिखे रथे, तहूँ एक कन ज्यादा पढ़ लिख डारे हस, तोला रायपुर जाए के छूट देथन, तोला शहर जाए के छूट देथन, त ते इसने करबे का? देखा तोर मोबाइल ला पहली मोला देखा। काबर? देखा मोबाइल ला देख। का रखा है मोर मोबाइल में तेला पहले? देखा, अब मोर देवर हस ते मोर बेटा के समान है, तोला घलो दूँ, हाँ। त का देखत हस तेला बता त मोला पहली। ये काकर फोटो है? ये ह तो ओकरे फोटो हरे। वो देख, काकर साथ हवे, वो देख। हाँ, ये ठीक है, ये फोटो है ओकर है। हाँ, ये तो, हाँ, ये हाँ, नोनी के तोरे। ये काकर फोटो है? हाँ। अच्छा, ये मास्टरिन झमेला हरे? हाँ भाई। अच्छा। तो वो झमेला था इस टाइप। ये व्हाट्सएप में का लिख के भेजे हस? I love you जान, मैं तुम्हारे बिना रह नहीं सकता। ये ला ते लिख के भेजे हस? नहीं तो लिखे हूँ भाभी। कभू अपन बिहा के लाने हस ते डौकी ल केहे हस, I love you जान, तो बिना रह? हाँ, काकर गलती है? तोर गलती है ना? हाँ, मोर गलती। तोर गलती है ना? हाँ, मोर गलती है। त ओला काबर नहीं कहस? अब ओला दूसरे बर तोर मुंह ह चलथे, अब ओकर बर मुंह नहीं चले। नहीं, एला पसंद नहीं करो ना एला। एला काबर पसंद नहीं करे? ओकर काय कमी है? हैं? ओकरो दू ठन गोड़ है, ओकरो दू ठन हाथ है। ये सुंदर बहू आए हे, ते खा के तोला रांध पसा के देथे, तेला I love you नहीं कह सकत। अउ ओला I love you कहिके लिख के भेजत हस। ओकरे पाय के आज तोर तनखा के पैसा कैसे मोर करा कम आथे कहिके मैं सोचों। आज समझ गया तोर बात ल बाबू। हाँ, जा वो नोनी बैठे है घर में। हाँ, हाँ। जा ओला मना। हाँ। अब कहूँ झगड़ा होय तुमन ना। नहीं हो भाभी, नहीं। हाँ, नहीं होत ना। नहीं। जाओ, जा मना, धर तोर मोबाइल। चल। अरे, आवे ते नहीं भाई। अरे, कोन हवा गा? कोन हे? देख तो नोनी, कोन हे रे? मिही छटाम भाई। कोन? आई? ये पानी। बने बने बाबूजी? हाँ, सब बढ़िया बेटी, खुशी रह बेटी, हाँ। खुशी रह, भगवान हम रखे। अउ काय चलत हे? बने बने तो? हाँ, बैठो ना, सब। बैठो। का करबो, दिन के मन नहीं मारे तो देखे ला आंव बेटी, हाँ। हाँ, ले बैठ, बैठ, बैठ। हाँ, हाँ। बैठ, बैठ। हाँ, घर में सब बने बने? हाँ, सब बढ़िया बेटी। हाँ, हाँ। अउ बबा दाई ह काय करत हे? वो काय करही, ओकर तो गोड़ हाथ चलत नहीं हे। अच्छा, अब हॉस्पिटल लेगई चलत हे। अउ पाँचों अमृत तो पिया डार रहे हो का ओला? नहीं, पाँचों अमृत पियाबोन कहिके सोचे रहिन गा। भाई, मैं ह पिया डारे, तब बोल बने दिन ले जिंगे, ऐसे कहत रहे। हाँ, अब फिर आराम हो गे। आराम हो गे? हाँ। ले, भगवान ह ओला अभी राखे हे इहाँ, है नी? हाँ, हाँ, हाँ। हाँ। नोनी मन हाबे? हाबे हे। अउ हे दमांद ह? हाबे, हाबे। तो सब बढ़िया, बढ़िया हे। हाँ, बढ़िया, बढ़िया हे। का ऐसे, कैसे कि तहूँ घबरा गया? काय बात हो गे? अरे, फोन करे रिहिसे। हाँ। तो ते नहीं आबे बाबू, मैं मर जाहूँ जहर खा के फांसी हरो के, ऐसे किहिस तो दिन रात मोर नींद नहीं पड़े। अच्छा, ये शिवानी? हाँ दीदी। एती आ। हाँ। तोर पापा आए हे, आ। जय करो, चलो। हाँ, वो चलो, चलो, जय करो। पाँव परत हँव गो। तोरो पाँव परत हँव। हाँ, मोर धुरिहा परो। हाँ, खुशी रहा, खुशी रहा। तुँहर चूरी अमर रहे। ये कैसे आए हे? कैसे कहत हे? का हो गे बाबू? सब बढ़िया बेटा? सब बढ़िया हे। कैसे शिवानी? कैसे बेटी, कैसे फोन करे मोला? करे ना बाबू, अब दीदी समझाए, बहुत समझाए, बहुत समझाए। नहीं हुआ बाबूजी, मोर से गलती नहीं हुआ। एक गलती कर डार रहिसे, तेकर मैं मतलब बोल डारे हँव, बहुत कुछ बोल डारे हँव। यहू ल बोले हँव, यहू ल बोले हँव, अउ तहूँ ल बोलत हँव। लड़की लड़का, दमांद अउ बेटी झगड़ा होत हे ना, ओमे तोला का टेंशन लेके? कोई टेंशन नहीं, मैं बोले पूछे मोर बेटी ला। हाँ। हाँ, जा, जा तोर बड़े दीदी करा। हाँ। ओला बोल, मोला झन बला बेटी। हाँ। हाँ, वो सब ले बहुत बड़े सियान हे, मैं जानत हँव के। पूछ ले, मोर बेटी पूछ ले। ये हमर दबंग भौजी हे। दबंग दीदी ने। हाँ, हाँ, हाँ। मोला तो पता नहीं इसला। ले जाओ तो कहीं कुछ। ले जाओ। चाय ला बाबू। हाँ, हाँ, बेटी, हाँ, हाँ। सुनत हस बेटी? हाँ? देख तुम्हर कतका खुशहाली हे, आज देख, दोनों झन कतका मतलब खुश हे। हाँ। आज ये तोर कमाल हे बेटी। कमाल नहीं होय, हैं? घर में थोड़े बहुत तो चिंता फिकर, टेंशन, झगड़ा लड़ाई तो होते रथे। जब तक बर्तन हा एक जगह हे, ओमन टकराही नहीं, त ओमे बर्तन में मजाच का हे? हाँ बेटी। है ना? उसने घर में अब बहू हे, बेटा हे, त थोड़ा सा झगड़ा लड़ाई होथे। सुन ना बेटी। हाँ। काहे मोर ही संसो रहिसे। हाँ, हाँ। अउ तोर हाथ में मोर फिकर नहीं बेटी। हाँ, हाँ। आज ले ते मोर दबंग बेटी अस। गाँव की। हाँ बेटी, मैं घर जात हँव। हाँ, ले, ठीक, ठीक हे, ठीक। बता देबे मोला ना, मैं बहुत खुश हँव बेटी। हाँ, हाँ, हाँ। आज ले ते मोर काय हस? दबंग। दबंग बेटी।